हजमिनिया के नैहर के देवता भी हो नमा आ तब माई बहन लोग आवता ने मंतर हो रहल बा। एराई जी पंडित जी के गणेश पूजाई दे दी आ हजामिन के नेक दे दी हे परमेश्वर अब के कुछ दे दी। ए सीटी मत मारो ए सिंहा वाला गणेश पूजाई तन दी तो राय जी पंडित जी के दे दी। कम एक से अकाउंट से नीचे मत मारा। आसाम जे बानू आसाम के माटी सोना है। हाँ जी हिंदुस्तान में आसाम ऐसा पैसा कोई नहीं के। एगो पान के ढोली के छठी के लेके बैठल बा ओकर कीमत जाके देखे 10 करोड़ के मालिक बा। हाँ हाँ परमेश्वर भाई के दे दी। परमेश्वर अब मोहकता हाँ जी माता पहले कहता पंडित जी पढ़ता नहीं आज मोरा राम जी के तिलक आयो आज मोरा रघुबर के तिलक आयो आज मोरा भगवान विष्णु मंगलम करो गजा मंगलम मंगली दास आज मोरा रघुबर के आज घरे घरे बाजे बधाई रे शोभा मंत्राय सबलाय स्मृता चारि समझबराज गायत्री मधे परमेश्वर वो लौकली है रउआ राय जी पंडित जी लौकनी है हमरा और गहूँ कटले बनी माने हम एमे के कुछ नहीं की परमेश्वर वो ठीक बिया अब पंडित जी ठीक बनी हमरा और लेडूरी चोरा के भागल बनी मेन पंडित जी के देख दी बताई यहाँ के अधिया बहुत में बानी अधिया के पंडित जी बाबू मोहकता ए महाराज जब तिलक चढ़ जला तो धान रोटी बटाला परमेश्वर को गमछा ले बड़ू अरे धान परमेश्वर वो एक हरदिया बादा ले आधा एक पार्टी के दे दो। अरे चक बहादुर बाबा हरदिया उजर कहे बाजी इनकर हजाम छाप के उजर को दल बा परमेश्वर को मका एमे के गुदवे घींच लेल बा कम ना है परमेश्वर मौका था जब धान हरदी बटा जला भैया तो अछत मरला अछत परमेश्वर वो जाता रही सबे ले ले अच्छा परमेश्वर वो के सबे ले अच्छा परमेश्वर वो के क्यों मत छोड़ी अच्छा बेले ले क्यों बाकी मत रही अच्छा अच्छा हम प्रकाश बाबा परमेश्वर वो के ले ली अच्छा सबे ले अच्छा दा परमेश्वर वो सबके दा अच्छा हो जी बाबू लोग बैठल रहे हो जी बताओ ये पैदल बैठल रहे हुआ हमने के करेजन हो जा परमेश्वर वो दा शर्मा जी के दा परमेश्वर वो अच्छा वो करा के देबू तो और भाग जागी बलिदान के बकरा हो संस्थान परी बाबा पढ़ी मंत्र पढ़ी अछत लिया गइल बा
ओम स्वस्ति न इंद्रो विध सर्वा जोरीला नाया जुरिया ए बाबू ए बाबू कर जोरीला। अरे ई के हो? ये दुल्हा के माई है। आ दुल्हा के माई तो फुल पैंट पहनले बड़ी जी। ये फुल पैंट है कि पहले का कोइले बड़ी कोरोना रहल बा फिर आओ तक दो अच्छा यही से डरे मास्क लगोले बड़ी। तो डरे टंगरी में मास्क लगवले बड़ी। हाँ दू बेर आइल तो एक बेर मुंह में ढुकल एक बेर नाक में कह जाना अब की बारी बाईपास में ढुक जाओ। बाबू करा जोरीला नाया जुरिया हे बाबू कर जोरीला ना जुरिया अपना आमा के परपरा नाम हो अजुरिया सोहाग से भरी। अपना माई के बराबर नाम जुरिया सोहाग से भरी। माई चुमेले बहन चुमेले चाची चुमेले बुआ चुमेले मौसी चुमेले सबे चुमेला। को भाई बानी चपाकल पापा को भाई बानी दू भाई बड़ भाई के तो हो गइल बा बियाह। अरे हमरा जिंदगी में हमार भाई को बांठा नु रह जाई थी जी तो वहां के बोल बा बड़ भाई के का नाम हो मुकेश कुमार दुबे। मुकेश जेकर शादी भइल बा वहां के नाम मुकेश कुमार और राकेश मुकेश कॉलेज बड़े राकेश के प्रति छोड़ दल बड़े बाबू। अरे दैया फेर चूमे चलेली मुकेश बहुना अरे ई के हो जी बाप रे बाप। यह दुल्हा के भौजाई है मुकेश बहु कहत तानी जे यहाँ के काहे लेके बियाह होके दी ओवरलोड ले लिबे रे भाई। मुकेश बहु आराम से चुप लो मोहकता आराम से चुम लो कह नहीं बरो जाए तो तोहरे में लोग जुरा जाए धीरे से चुम लो। दैया फेर चुमे चलली मुकेश भाई वाला फेर चुमे चलला मुकेश बछिनरी ना एकर आंग डोले ला एकर पांग डोले ला एकर हा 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 एकर हल राय जी कहा जी तिलक हम चढ़वा देनी शादी के दिन दूसरा पंडित जी के धले काहे बाबा हम ना काहे का भइल है मुकेश बाबू का कइलस पंडित जी के संख्या फोड़ दल। अब हम कथा पूजा में दोसर का बजाय बताओ तू न चुमला हजार काहे बाकी रहबू तू चुमला बसमती धावा के चौरा रे माई। अरे ई के हो? अरे परमेश्वरा भोके चुमे जानी दी है रे माई। परमेश्वर भोके चुमे जानी दी है रे माई। इहो अपना भाई से छुआई दिया रे माई। इहो अपना भाई से मजलवा दिया रे माई। परमेश्वर भोके चुमे जानी दी हाय माई। परमेश्वर भोके चुमे जानी दी है रे माई। इहो अपना भाई से छुआई दिया रे माई। इहो अपना भाई से छुआई दिया रे माई। छुआए के छुआई दिया नहैले लखर माई। छुआए के छुआई दिया खबर वाले नहीं रे माई। छुआला पर भोग भोगवा सा दिया रे माई। छुआला पर भोका जैसा बासा दिया रे माई। मुकेश बाबा 100 रुपया दल बन जय हो बाबा। श्री हरि इहो श्रद्धा पूरा हो गई। मुकेश बाबा के गोल लगा था मोहकता बाबूगा। अरे हजबिलिया खोइबे ना पियबे त कैसे परमेश्वर बो खोइबू ना पियबू त मोटाइबू
लिए बाबा मुकेश यादव जी आई बाप मुकेश बाबू हजमिनिया त नट बल्टू कस देलस उठी अरे हई मुकेश दुबैया बो आ कैलास परम दोस्त ए मुकेश बाबा अंजलि भौजी दिल बड़ी ए अंजलि भौजी आई बाप मुकेश बो का नाम हुआ का या ए दादा मुकेश बो अच्छा ना कोइलू अंजलि भाई? भौजी अच्छा ना कोइलू का भाई या रे अंजलि या ठाकुर जी के मुड़िए तुर देलो केनी हथौड़ी हम गोई रउआ ने मजा मारता नहीं मौका था जब चुमावन हो जाला तब दुल्हा के बाबा ला घर में ले जाए जाला चली बाबा